चढ़त हे, 10 बजे के बेरा होत हे, सासावारी खेत ह परे हे, अभी तक ले कमइया मन के दर्शन नइ हे। का काम ल करही ये मन ह? 10 बजे आजकल ऑफिस खुल जथे, फेर नौकर चाकर मन ह काम धाम में नइ आय, बड़ा मुश्किल हे। कइसे करके खेती किसानी ल करबो तइसे लागथे। देवारी तिहार हे, दे एक हफ्ता बाँचे हे, कब काम बूता होही, कब कइसे करही, का करही, कुछ समझ में नइ आय। लुवई ल करके मढ़ा दे हे, करपा करपा माढ़े हे, सकेलती तब तो। आजकल के कमइया मन इसनेच हो गे हे गा, काय करबे? का किसानी करबे इसने में? करके इसने काम निकलही, हमर काम बूता होही। ए दे, आ गे अब। अरे, आओ, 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 बैठो जी। हाँ। कइसे आज अब्बड़ देरी लगा दे जी? अरे, सगा आगे गा ससुराल डहर के। अब निकलते रहेंव, ततकी बेर आगे गा, कइसे करबो? चाय पानी पिए हन, तब आवत हन। हाँ, जा तो आज लिमाऊ डोली में लुआए करपा मन माड़े हे, बगरे बगरे हे, गरू गाय मन घलो पदोत हे, तो आज उही डहर ले बांध बुंधा के लान लो। हाँ, वो कहे आठ झन होत रहिन बंधइया मन, हाँ। हाँ। तो आज दू झन मन ठग दिस, तब आज छे झन हावन। त आज वो डहर ले लानो भाई, लिमाऊ डोली लान लो, सकेल लो, कोठार में लानो। काली बर तहां सरारी खार में जाहू। साल भर के देवारी त्योहार हे, साते दिन बाँचे हे, सबो चीज ला तोर ऊपर छोड़े हों, तिही अगवा भाई। हाँ, हाँ, हमर हाँ। मुख्तियार तिही हरा अगवा। हाँ, अभी आज जावत हन, ट्रैक्टर ला धर के जात हन, सब आज बांध मुंदी सकेल के लाइच लेबो शाम तक हाँ, के। आज धान ला लानी लो। हाँ। तहन काली बर सरारी खार में जाहू, हाँ, हाँ, सरारी खार ला खींच दूहू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। पुन्नी, ता फिर ये झाड़ू पोछा, एती बर लिपाई पोताई, घर के काम करना है फिर। ले तो फिर जाओ। हाँ, फिर एक ठन बात है ठाकुर। का बात है? ए दे, तिहार ह घलो एके हफ्ता बाँचे हे। हाँ। दू दिन भारा बीड़ा लाबो, तहन दू दिन आघू मोला छुट्टी देबे भाई। बनत रही गा छुट्टी हा, त्योहार ह अभी हफ्ता दिन हे, सकेल लो मोर भारा बीड़ा ला। हाँ, ओकरे सेती कहात हों गा। बाकी बनिहार भुतिया ला देखत हस, आज आथे, काली ठगाथे, काली आथे, परन दिन ठगाथे। हाँ। तो तोर भरोसा में तो मोर सब्बो सरबस किसानी ह चलत हे। तब दू दिन बाँचे रही, देबो गा, तोला छुट्टी देबो, तोरो घर कुरिया ला तहूँ जतनबे, देबो। हाव गा, हमू मन ह का हे, केकु कनी घर दुवार के साफ सफाई, हाँ, नान चिन मोरो थोकिन खेत बो दे हों, तहू नी लुए हों गा। हाँ, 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 समझा। उही बाजार हाट घलो जाए बर हे, लोग लइका मन बर कुछु कुछु सब। ले देवारी के दू दिन पहिली छोड़ दूहूँ भाई। अब तोर बाप के गुजरे के बाद ले, बचपन ले, ननपन ले ते कमात हस मोर का। तोरे भरोसा में तो मोर खेत खार चलत हे गा। ले जावत हन। हाँ, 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 ले जाओ, जाओ। हाँ। आ गए का? आ, बैठो। हाँ, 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 बैठो, हाँ, बैठो। हाँ, हाँ, हाँ। बैठो, बैठो। ये दे, आज एक झन अउ लाने हों गा। एकर काम ह, वहाँ दूसरा डहर लग गिस, अपन ससुराल डहर जाहूँ कहात रिहिस। हाँ। मैं कहेंव, चल दू दिन भाई, अभी त्योहार बार के पहिली ठाकुर घर के धान सकेलना जरूरी हे कि लाने हों, धर के लाने हों। बढ़िया करे, बढ़िया करे। आज बर ना, वो सरारी डहन जाओ, अउ वो डहन के सकेल दो। आज वो दिन का हे, चारे झन रहे हन। हाँ। एकर अउ एक झन अउ आते करके छे झन होबो आज। हाँ, हाँ, बढ़िया हे। तो छे झन में आज वो डहर के सबो काम सरक जही से कहा। हाँ, हाँ, हाँ। अबे दे तिहार ह तीने दिन बचे हे। हाँ। तो मोला एक दिन पहिली छोड़बे भाई। छोड़हूँ रे भाई, छोड़हूँ। मोला 500 रुपया चलाए रबे गा देवारी बर। हाँ ले बनही, अब लगातार ते काम में आत रह त्योहार तक। पानी ला। ट्रैक्टर वाला टूरा हा ट्रैक्टर ला कइसे आए पाए चलात हे, थोड़ा समझाए कर भाई बने ते हा। अरे का करबे गा, आजकल के बोलो जल्दी, मैं ते सुने नहीं भाई। हो, अब कहीं कहा था तब आए बर काली छोड़ दी। छोड़ दी, यहू तो बात हे। अउ भारा कइसे नान नान बांधे सही लागिस मोला। ये साल गा वो खेत के धान नहीं उठिस। हाँ। तेकर सेती छोटे छोटे हो गए हे। हाँ। बने वहाँ जरपेनी लुआ हे, लुआए बर फेर छोटे बुटरी काठी धान हरे साल। हाँ, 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 हाँ। ले भाई ठाकुर, फेर अब जावत हन। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ये बाबू ला घलो के संग में लाने हो। हाँ गा, काली अब्बड़ अति देती, हमन नहीं रहन ते घूमे फिर चल देथे। हाँ, हाँ, डर लागथे भाई आजकल दीदी। हाँ, डरे के बात हे भाई, दुष्यंत नाम हे का लइका के? हाँ, हाँ, तेकर हाँ, धर के ले आने वाले। ले बने करे, बने करे। ये हमर घर लइका संग खेलही बने। जा बाबू हो, खेलो बढ़िया। ले जा, जाओ दुनों झने डहर खेलहू, हैं? हाँ, जाओ बेटा, हो। जाओ। ए हाँ, थ्रेसर ला भेजवा भाई, त्योहार नजदीक हे, अब मिजाई करवाना छे मोला। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, हाँ, हाँ। हाँ, वो आज तो फेर मैं ह नइ आंव कोई कहत रहे हों। काबर भाई? पर ते फोन कर दे, तेकर सेती आ गे हों। काबर अब एके दिन आज बचे हे गा, काली तिहार हावे। हाँ। अब आज हमला छोड़बे तब बनही भाई। ओ, आज मोर घर के काम ला निपटाव भाई, एक पहर ला निपटाव, तहन एक पहर के बाद में मैं छोड़ दूहूँ। एको ठन मोर घर के काम नहीं होय, न घर के साफ सफाई नहीं होय, न बाजार नहीं गे हन, लइका मन कपड़ा त नहीं ले हन, कहींच काम नहीं होय भाई। साल भर के त्योहार है। हाँ, लागथे, महूँ समझत हों गा, फेर बात अइसन है न गा, ये दे मोरो घर के काम ह बाँचे हे, लिपई पोतई ह बाँचे हे, अउ बाकी बनिहार बनिहारिन मन ह तो वो कोठार डहर फंस गे हे। आज हमला छुट्टी दे भाई, हमन जावत हन, अउ बाँचे काम हे ते हमला तिहार के बाद निपटाबो हमन ह। हव, केहे रहेंव गा, दू दिन बाँचे रही तहां छोड़ दूहूँ कहिके। फेर बात ला तहूँ समझत हस रे भाई, ते सबर दिन के मोर कमइया आस। हाँ, त अइसे करो ना भाई, आज एक जुआर तुमन ला छोड़ दूहूँ, अउ वो बाकी सब झन हाबे ते मन ला भारा बीड़ा डहन भेज दो, वहू मन झटपट कमा डारही, अउ बियारा म लान दिही। तुमन दोनों कोई ये दे घर के लिपई पई ह एका कनी बाँचे हे, तहन एक जुआर बर छोड़ दूहूँ भाई तुमन ला। छोड़ी दो भाई, तब बनही ठाकुर। एक जुआर तुमन ला छोड़ी दूहूँ भाई। अउ थोड़कन तो बाँचे हे रे, अब लिपे पोते बर, त महूँ तोरे संग में लग के ना चल, एकन लिप पोत लेथन। ओ चनवारी डहन के बाँचे हे ना, भारा बीड़ा लाए के, वो पाँचों झन ला भेज दे। हाँ। ओ डहन। अउ तुमन दोनों झिन घर में भिड़ो, लिपई पोतई में। ये दे लिपई पोतई ला उरका दो, हाँ। एक जुआर ले घर चल दो। त एक जुआर छोड़ी देहू भाई। बिल्कुल, मैं छोड़ दूहूँ, एक जुआर छोड़ दूहूँ। ये देखे ना, वो पैसा वाला मन के इहीच बात हे, हमर मन के कोनो मजबूरी नहीं समझे। एक जुआर केहेन त एक जुआर घलो काम हमन नी छोड़ी थे। अब ले, हमर देवारी हे त हो गई कल ले। एक हफ्ता के पहिली मैं कहत आवत हूँ, हमर 2 दिन पहिली छुट्टी देबे ठाकुर कहिके। हव, हव कहिस, लेकिन ये दे, आज आधा दिन ला घलो के, त आधा दिन ला घलो नहीं दिस हमर छुट्टी। का देवारी मनाबो हमन ह? मुन्नी, कइसे कबरा कबरा लिपत हस? बने लिप ना एला, देख तो। लिपत तो हूँ वो, आज भर छुट्टी मांगे नहीं देवय। हाँ। आगेस गा? हव, सब ओ डहन के हो गिस, भाड़ा बीड़ा ह। हाँ। हाँ, त बाकी मन अउ कहाँ हे, कमइया मन ह? वो मन ह, ओ डहन एहन बइठे बियारा कोती। बियारा कोती बइठे हे? हव। अब हमन जातेन का मालिक? हाँ, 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 हाँ। ले अब जाव तुमन, हाँ? हाँ, हाँ। अउ ओहू मन ला कहि दे, कोठार में हाबे ते मन ला। हाँ। अब चल दो, अपन अपन घर ला घलो के कनिक जतनो। हाँ, हाँ, हाँ। जाव, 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 जाव। ले महूँ जावत हों गा। ते कहाँ जाबे? 2 दिन पहिली केहे रहेंव मैं, मोला छुट्टी दे देबे कहिके, 2 दिन घलो नहीं, पहिली मोला छुट्टी नहीं दे। अब एक काली केहे हों, एक जुआर दे देबे कहिके, त आज एक जुआर 2 बज गे, अभी तक ले मोला छुट्टी नहीं दे हस, अउ बाकी मोला छुट्टी दे, मैं का बिगाड़े हूँ भाई? भाई, ते सब दिन के हमर कमइया, ते मोला बनिहार करके लाए रहे, ते मोला छुट्टी देत हों। इकर काम ह उरक गे, भारा बीड़ा के काम ह, अउ तुहर एक कनिक बाँचे हे, ते लिपई पोतई कर देतेव दोनों झिन, तहाँ तो मोला छुट्टी दे दूहूँ भाई। बस हमन इसने करते रहन गा, हमन करतेच हन। अउ का हमन, अब न हम बाजार गे हन, न हाट गे हन, न घर के लिपई करेन, न पोतई करेन। साल भर के तिहार, का हमन देवारी तिहार मनाबो गा? हमन का कर्जा ले डारे हन, एकर मतलब एकदम गुलाम बन गे हन गा? गुलाम अउ कर्जा के बात नहीं है जी, तहूँ समझत नहीं हस। या 2 तो बज गे भाई, अउ कतिक बेला कमाबो, कतिक बेला अब्बड़ बेरा ल जानथो जी, अब्बड़ बेरा ल धरथो तुमन हा। ले रे भाई, कतक के तुहर लिपई पोतई, काली कर लूहू, काली तिहार हे, काली अब बिहने भिड़हू कर लूहू, एक कनी मोर घर बाँचे तेला लिप पोत दो रे भाई। हाँ, हमर गरीब मन के तो कोई देवारी तिहार नहीं गा, तुहरे मन के देवारी तिहार हे, तुहरे घर के साफ सफाई होय, तुहरे घर के लिपाई पोताई होय, हमर गरीब के घर इसने परेठा परे रहय। अब तहू मन चल दूहू, त एला कोन करही आधा अधूरा ला? चलो, चलो, जल्दी ओला पूरा करके तहन जाहू। भई गे तुमन पैसा वाला मन इसने गरीब के शोषण करत रहा, काबर तिहार बार ह नहीं समझ आय, तुहरे मन के तिहार बार मनात रहा तुही मन। ये ले, हो गे। एक जुआर का दिन ह डूब गे, मेरा हो गे, दिवाली मनात रहा तुही मन। एक जुआर के का का बोलत जात हो तुमन? कुछ के कुछ बोलत जात हो, कमैया हो। गरीब मन के कोई सुनवाई नहीं है, तुहरे मन के तिहार है, तुही मन दिवाली तिहार मनात रहा। हमर गरीब के कोई सुनवाई नहीं है। ये पैसा वाला मन ला, गरीब कमैया मन के कोई चिंता नहीं है, केवल अपनेच ला देखथे, उकरेच मन के तिहार हरे, हमर मन के कुछ तिहार नहीं है वो। हमर साल भर के देवारी तिहार, कोनो कर न छबा हे, न कोनो कर मुंदा हे, न कोनो कर लिपा हे। ये तो आज बाजार जा रहतेन, लइका बर कपड़ा ले रहतेन, फटाका ले रहतेन, कहींच नहीं। हमन तो ठाकुर के मारे मर गेन, एक जुआर केहेन, एक जुआर तको छुट्टी दिस, दिन ह बुड़ गे। का करबो देवारी तिहार मना के हमन वो? अरे, हमर घर कइसे लिपा पोता गे वो? छबा गे, मुंदा गे, वहां लिपा गे सबो डहर ह। हमन तो लिपे नहीं रहे, तारा कुची ला तो मैं धरे हों चाबी ला। अउ हमन कोनो केहे नहीं हन, कोनो बोले नहीं हन। अउ हमर घर ला कोन आके लिप पोत दिस? अई हव, सही में हमर घर कइसे लिपा पोता गे सबो ह? ये ह तो बड़ा अचरज लागथे भाई मोला। चल तो जाके देखथन। चल तो। अई हाय। हव, ये ह तो कपड़ा तोर बर वो, ये ह लुगरा वो, ये ह फटाका वो, ये ह चउर दार। ये सपना हे कहत रहे, वो सच में हरे वो। माता लक्ष्मी कृपा साक्षात हमर घर में होय, तइसे लागत हे वो। तारा लगा के गे रहेन, तारा अउ चाबी ल मैं धर अभी खोले हों तोर आघू में, देखेच नहीं करा। हमन चिंता करत रहेन वो, एसो के देवारी ल कइसे मनाबो कहिके। वो बजार गे हन, न हाट गे हन, लइका बर कपड़ा नहीं हन कहत रहेन, न घर के साफ सफाई नहीं कहत रहेन। सबो ह इहाँ होगे माता लक्ष्मी कृपा से। भगवान हमर सुन लिस, हमर गरीब के पुकार ला सुनिस वो भगवान, तइसे लागथे। ठाकुर ठकुराइन मन हमर मन के भले नहीं सुनिस, फेर ऊपर वाला भगवान हमर सुन लिस, माता लक्ष्मी ह हमर ऊपर कृपा करके आज सबो व्यवस्था ल हमर बर कर दिस, हमर गरीब मन बर वो। आ भैया, आ भैया, वाह। का करत हे भैया? ये दे भैया, यहाँ कहाँ हमर घर में यहाँ फटाका आ गे हे, यहाँ कपड़ा, लत्ता, चाउर अउ दार, सबो हमर घर आवे भैया। भगवान कुबेर के अउ माता लक्ष्मी कृपा होय तइसे लागथे भैया हमर घर। अइसन बात नो हे भैया, ये भगवान के कृपा नो हे, ये हा हमर ठाकुर के कृपा हे। तुहरेच घर नहीं, हाँ। हमरो मन घर, सबो बनिहार मन घर, हाँ। दार, चाउर, कपड़ा, लत्ता, सबोच भेजवा हे। अउ तुहर घर ला उही लिपवाइस हे, हमन सब आके लिपे हन। सुन, मैं बतात हूँ सबो बात ला। हाँ। जा बाबू हो, खेलो बढ़िया। फिर हाँ। ले जा, जाओ दुनों झन ए डहर खेलहू, हैं? हाँ, जाओ बेटा, हो। यहाँ पे हमर बर तो राकेट फटाका ले। बाप रे, अत्ता बड़ राकेट। यहाँ चकरी घलो हे, गैस लाइट भी हे। अरे बाप रे, लाल लाल जाथे ते हरे कभी। यहाँ पे हमर बर नवा कपड़ा ले हे। ए साल हमन देवारी तिहार नी मनान, हमर बाबू ल छुट्टी नी मिलत हे, अउ गरियाबंद घलो नी जा पात हे। हमन ए साल देवारी तिहार नी मनान। ए जी, आ तो, आ तो, सुनत हस लइका मन के गोठ ला? का होगे? तो लइका के बात ला सुन के ना मोर तो आंसू डबडबा गे। अउ आज कइसे कहत हे, हमन ए साल तिहार नइ मनात हन, मोर बाबू ल छुट्टी नइ मिलत हे। कमइया के घर में दिया नइ जलही, त मालिक के घर में दिया कइसे अउ लक्ष्मी कइसे आही? हमन ह पूरा देवारी जोखा करत हन, अउ उंखर घर में कोतनी नइ परे हे। एक्शन। ले त अब मैं जात हूँ गा। हाँ। ए, सुन तो बाबू। सुन बाबू, ये फटाका अटाका ले हों, कपड़ा लत्ता ले हों, जतका झन कोठार में कमइया रहिस हे, तहूँ हा बस, हाँ, हाँ। सबो घर में बांट लूहू कपड़ा लत्ता अउ फटाका अटाका ला, हाँ। है ना? अउ अच्छा से देवारी मनाहू, बढ़िया से। एक कनिक चतवारू के घर ला घलो तुमन अच्छा से लीप पोत दुहू। हाँ, हाँ। अउ ओकरो घर में फटाका अउ कपड़ा पड़ा माढ़ाहू। ये ले चाबी। ले चाबी। अरे, हमर ओर से बहुत बड़े गलती होगे। हमन तो हमर ठाकुर अउ ठकुराइन ला वो आज बिहिनिया ले लड़त हन हमन हा, छुट्टी दे, छुट्टी दे कहिके। फेर हमर देख ठाकुर ठकुराइन मन के कृपा कतिक हे। चल, ठाकुर ठकुराइन कर जाके अपन माफी मांगबो। चल, माफी मांग लेबो। ठाकुर ठकुराइन मन तो इही डहर आथे वो। सबो कमइया घर हमर दार, चाउर, फटाका, कपड़ा लत्ता सबो भेजवा दे रहेन। अब दिया बांटे बर भुला गे रहेन गा, तो सबो कमइया घर हमर दिया बांटत आत हन। ए रे तोरो घर दिया देबो कहिके एमे रुके हन बाबू हो। हमन ला माफ कर दू ठाकुर, हमन आज आप मन ला का का नहीं सुना का हन, हमर ओर से बहुत बड़े गलती होगे। अरे, अरे, पाँव मत पर बाबू, आ गले से मिल ते हा, आज देवारी हे। अरे तुहर से का गलती हो हे, कहीं गलती नहीं हो हे। किसान के देवारी हा तुहर मन जइसे कमइया मन से जुड़े हे बाबू हो। हमर घर में अंजोर करत हो, त तुहर घर काबर अंधियार रही? हाँ। तुहरो घर अंजोर होना चाहिए। दू मुठा चाउर ला दे हन, तो बड़ी बात नोहे बाबू हो। तुहर कमई से हमर घर में लक्ष्मी आए हे। तुहर घर मन में दिया नहीं जलही, तो हमर घर के देवारी कइसे मानही? हमर घर अंजोर रही, तुहर घर अंधियार रही, थोड़े बनही बाबू हो। आज सबके डेरौठी में दिया जलाथन बाबू हो। हाँ। लान ठोकराइन दिया ला। लान चतरू, तोरो दिया लान भाई। मालिक के दिया से कमइया के दिया जलही, तभे देवारी मानबो भाई। लान। हाँ मालिक।